त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, आप मन के स्वागत हे मोर ब्लॉग में। फिर से एक ठन नया ब्लॉग बनात हंव। त संगवारी हो, आज के ब्लॉग हरे छत्तीसगढ़ी बरी। पता हे ना संगवारी हो, छत्तीसगढ़ी भात के जो बरी बनाथे ना, ओखर टॉपिक में हमन आज ब्लॉग बनात हन। त संगवारी हो, ये दे देख सकथव आप मन ह, ये दे, ए हरे भात जो बच गे रिहिस रात के भात ह तेन ह, अउ काय कहिथे, एमा डाले हव नमक, मिर्ची अउ धनिया पाउडर, ये सब चीज ला ये दे डाल के मिक्स करत हन संगवारी हो। ओकर बाद हमन बनाबो एला बरी। बरी पता हे ना संगवारी हो, बरी कइसे बनाथे? मैं तो अइसने बनाथव, अउ आप मन कइसे बनाहू, कइसे बनाथव, त कुल कमेंट करहू संगवारी हो, ठीक हे। और आप मन ह सोचत होहू कि इतना सारा चावल कइसे बच गे संगवारी हो, त मैं आप मन ला बता देथव, अतना सारा चावल बचे नइ हे संगवारी हो। मैं ना काली रात कर भात ला पसाए बर भुला गे रहेंव। भात ला पसाए बर भुला गे रहेंव, तेकर सेती ना अतना सारा चावल ह गिल्ला हो गे संगवारी हो। तब मैं सोचे हंव, मतलब मैं बहुत सोचे हंव कि का बनाओं, का बनाओं ऐसे करके। तब मोर घर वाला जो वीडियो शूट करत हे, तेन बोलिस हे कि बरी बना दे कहिके, है ना? बोले ना यार। हाँ, मैं बोले हूँ बरी बना कहिके, तब मोर घरवाली जाके बरी बनावत संगवारी हो, देख सकथव। अउ वो बनाए ला आथे कि नहीं यार, नहीं जानव। नहीं है, मैं पहली बार बनात हंव संगवारी हो बरी, पता नहीं कइसे बनही। अउ बरी भी बनात हंव, त आज मोर मौसम भी साथ नहीं देवत हे, ना बेंदरा तको साथ नहीं देवत। आज बेंदरा तको आहे संगवारी हो, देख सकथव। त मैं बेंदरा, वो लुकाए, बेंदरा भी लुका गे संगवारी हो। टंकी के पीछे में लुकाए, तुम दिखा दो जूम करके। देखा संगवारी, टंकी के पीछे लुकाए। झाँक झाँक के देखते, देखबे ना। ओए! नहीं दिखत हे। दिखी, मोर को दिन दिखी। मैं बाद में दिखाऊं, बाद में संगवारी मन ला। तभी बना बरी। बेंदरा मन बरी खाए बर आए संगवारी हो। वो मन सोचे संगवारी हो कि कविता पहली बार बरी बनात हे त टेस्टी लगही, तेकर सेती खाए जाबो सीधी, तेकर सेती वो खाए लागे। तो हमर लइका गुलेन ला धर के बेंदरा भगा संगवारी हो, ओकर नाक ला देखा, वो का खावत हो। हैं? वो का खावत? हाथ पिरा गे संगवारी हो। हाँ। हाँ, थक गिस रे। हाँ, हमर बाबू, हमर बेटा गुलेन ला धर ले बेंदरा भगाए बर। वही दे झांकत बेंदरा, वही दे। देखा संगवारी, वही झांकत, वही दे, आवत, आवत, आवत हे। ओती गुलेन में मार देती, बड़ा देती गुलेन में मार तो उड़ान जाई साले हा। गुलेन में मारे बेटा। मार दे बेटा, बंदर ला भगा। गुलेन में मार, बेंदर ला मार। वो गुलेन है भाई। गुलेन में। हाँ। वीडियो बना। कइसे मारथे बेटा? चल गुलेन में मार। हाँ, मार दो, बंदर ला मार, बंदर ला। मार, मतलब। जल्दी बंदर ला मार। मार बेटा, मार, उसे मारथे रे। साले पदरा। देख सकत हो संगवारी हो, आज के मौसम कइसे, पूरा बादर बादर छा हे, पूरा बादर बादर दिखत हे। अउ हमर घरवाली थी बरी बनावत, बता। बादर आथे त कोनो बरी नहीं बनाए हुए हे, बादर आथे त बरी बनावत। काय कर सकत हो संगवारी हो, मेरा ही किस्मत ही खराब है। अच्छा से तो मिले नहीं तरे। ये तो मिलात हूँ, किसी मिला। अच्छे से मिलाना था ना बेटा। का, बेटा, का बना, अच्छा, तक तू। एक जा तो हो, ये करे लाग, बेटा, मिलाए बर बेटा। ये दे, पूरा गिरा दिस संगवारी, देख तो कतना कन गिरा दिस दाद रे। अबड़ा कन गिरा दिस सारा। ये हो गया, चल, हो गया ना? हो गया, एक बार तीसरा करना है। ये हो गया ना संगवारी हो, देख सकत हो। आप मन कइसे बनाथव संगवारी हो, तेला कमेंट में बताहू। अउ अगर मोर जगह में इसने भात ह तुहर मन से हो रहिथे, त तुमन काय करे रहिथे भात के, तहू ल कमेंट में बताहू संगवारी हो, ठीक है। अउ ये भात के अउ बचे चावल के अउ काय काय बन सकथे, वहू ला कमेंट करके जरूर बताहू संगवारी हो। तब अब ठीक है संगवारी हो, बताओ कि नहीं बताओ? अरे बताओ ना भाई, बताओ कि नहीं बताओ का? नहीं बताओ मत बताओ, लेकिन बता दूंगा। बरी बनाबो संगवारी हो, बरी कइसे बनाथन, नान नान बनाबो, तेला आप मन देखू, ठीक है? ठीक है संगवारी हो, चल ठीक। चल संगवारी हो, तब बरी बनाए बर ए दे साड़ी बिछावत हे, देख ले मोर लइका। मत ना बेटा, तान उहे गोटी गोटी होही पूरा, वो खड़ा होवत हे। अतना बॉडी बनाथे, इतना बॉडी बनाथे, इतना बॉडी बनाथे कि बेचारा हर गिनती भी नहीं है। अबे उठा रे, सारा चलाए था लेते। अच्छा झर्रा के बिछाना पूरा बाबू है करी से। अरे, 10 झर्रा में यार। बाबू बिछान लाग देते कनी। उही में जाही ता कटरा कटरा गोटी के बाही ता। पैसा। इही म बनाबो बरी हमन ह। अब पता नहीं है बरी अच्छा बनही कि नहीं बनही। एमा मैं डाले हव नमक, मिर्चा अउ धनिया पाउडर। हल्दी नहीं डाले हव संगवारी हो। संगवारी हो, आज मैं नहीं नहात हूँ, तो दिन हो जाथे, नहीं नहात हुए। मौसम ला देखते हुए आप सोचे रहो नहाहूँ करके, लेकिन मोर तबियत खराब हो गई। जाड़ के मारे का बताबे संगवारी हो, बहुत ठंडा लगत हे। अब मोर तबियत खराब। जाना चाहत हूँ, मलवात लाहूँ। अब मोर तबियत खराब हो गई, ओकरे कारण बाबू नहीं नहात। काय बेटा? ओ हमर ओ घर के एक ऐसे धर ना। हाथ धो, हाथ धो। हमर घर के एक ऐसे आसाद हरे, जे एकर ले गए गुजरे, रोज नहाथे, रोज नहाथे। ये रोज नहाथे, लेकिन उही हा अतना आसाद हे कि वो नहाए नहीं, संगवारी हो, देख सकते हो। धर। संगवारी हो, रोज रोज नहीं नहाना चाहिए, सेहत के लिए अच्छा नहीं रहा। तो मन ला पता होही। तो ठंडा के दिन में तो पूछ मत, मत। चल आवा, बरी बनावा जल्दी जल्दी। आन बाबू, बरी बनान ला। किसे बनाने बता? नान नान। चला मैं मोर सीखूंगा। ए संगवारी हो, इसने बरी बनात हन अउ सुखा जाना चाहिए। भगवान से प्रेयर करहूँ कि तुहर कोती घाम निकले होही त हमर कोती भेज दूँ। ठीक है संगवारी हो। बड़े बड़े कना भी। नहीं सुखाई बड़े बड़े। तो का सब्जी बनाबे का? का? खाए। मुरकू बनाबे? ओहो, ए काय बरी बनात देख तो संगवारी हो। इसने कोन बरी बनाथे? इसे बनाए दे, इसे टुकुर टुकुर ए मढ़ा, हाँ, इसने करे, हाँ, इसने। तो छोटे छोटे कर ना भगवान, छोटे छोटे कर ना यार। मोनी नहीं आया भाई। छोटे छोटे कर। ए देखिए, ए देखिए, ए चुप है। चल बस, हाँ, ये बाल। मैं इसने बनाहूँ। ऐसे, सुत जा बे, सुत जा। मुठिया बनाना सीधा। मत ना बाव। वो मत बाव। कौन है? का बर? वो तो आदमी अभी आए, छत में बुला। का बोली? कहाँ अभी आया घर में? तो बुलाए छत में। नानी है, नहीं हुआ। तोला नानी बुला दे। मामू। काबर नहीं पता। ये बर होही, मैं बरी बनात हूँ, जा। फोन आ रही से? हाँ। वो जा, बाबू फोन ला लावे तोर मम्मा के। बाबू की जगह लगा, बोलो। फोन ला ला। मत ना रे। जैसे बनाना एकदम हे करे नहीं रहा हो, जैसने बना। कौन खा डालेगा? 12:30 बजे में भूख प्यास लगा। बोल। ले जल्दी बना लांगे काम। सीधा ऐसा रोटी बना देते थे का इतना करके? सीधा से क्या रोटी बना देते तनी लगता तो कहाँ का मुर्गी बनाते? गिल्ला का रे बिकर? क्या एकदम गिल्ला कर रहे हैं? संगवारी हो सीधा अतना से करती से आज सब भुंजा जाती। हाँ बेटा, बुलाते रहना। मत बोला। मैं है ना सीधा ऐसे करूँ और ऐसे ऐसे बनाऊँ सीधा। का हो? चालू कर दे। चालू थे। देख तो संगवारी हो, एकर बरी बनइल देख तो। तोला अइसने बरी बना, कैसे लागत तोला? तोला मोला दे देवन भाई, मैं खा लूँ, कोई दिक्कत नहीं है। देख तो दा, इसने नहीं बनाया भगवान, इसने नहीं बनाया। अतना का बना देते फिर। ए दे, इसे कर ना, ए दे, ए दे, एकदम गोल गोल करे नहीं लागे, ए दे। हाँ, वो तो इसने कर। तो करत तो होगा। ए दे। तरकरहच करथस ते हन दादा। झाड़ा ला, अउ जाओ, इन चपक दे। नहीं होय। ये मुरकू बना दी तो कहाँ है? तो मुरकू ला कैसे करबे? वो बच्चा वैसे चपके वाला है। नहीं, हवे? वैसे चपके वाला हवे? नहीं है हमर घर। तो कहाँ? हम का जानन है कि नहीं है ते? फोन लगा। फोन लगा। पानी धर के करते हैं तो अच्छा होती। जाओ, हम पानी लाबे केन जाए। कहाँ इसे कथा से, ऐसे कर सीधा। दादा। मोला देवे, देख। अबे कुछ नहीं होना। नहीं हो, सही में नहीं बना, इसने नहीं बना है। अबे पतला चूरी है, पतला देखना है का? नहीं बना यार, अभी धूप भी नहीं निकले है, ते समझा नहीं। देख तो संगवारी हो, बरी। पतला है यार। इससे कौन बरी बनाथे? पतला बनाथे सारा। मत बना, सही मत बना। तो प्राण निकल जी, इतना काल बना ले। नहीं निकला के था, ता। दादा, देख, अतना लो बना है, और ये दे ला मैं बनाओ संगवारी हो, देख सकत हो, ये दे, एखर बरी बनाई या मोर बरी बनाई, ये देख। तो ओती कती जात हो। गाइस, देख सकते हो स्टेडियम में यहाँ क्रिकेट मैच चलथे, क्रिकेट मैच। आप मन देखे हो कि नहीं देखे हो, वही T20 चालू होने वाला है 23 तारीख के, अरे 23 तारीख के T20 चालू होने वाला है, 23 जनवरी के 2026 में। तो भाई हो, कौन कौन आहू, हमन ला बता दो, सबके टिकट बुक कर देबो फ्री में, फ्री में, फ्री में, है। देख सकते हो संगवारी हो, आ गए ना, पार्किंग करथन गाड़ी संगवारी हो, एदे इमा रख संगवारी हो। तो संगवारी हो, तो छन्नू प्रति से लगत हे हमारा संगवारी हो, कोनो में रखना, ई में घुसेड़ देंगे। तो केंजल ले झूलना झूलो का संगवारी हो, देख सकता हो। देख सकता हो, हमन आ गए मेला में। संगवारी हो, आ गए। ये बिलई कहाँ लुकावत? अरे बिलई लुका संगवारी हो। यार बिलई मार दूँ बोल बेटा। देख सकते हो संगवारी हो, वो पीछे में स्टेडियम हवय, आप मन दिखात हव ना बिलई, दिखा संगवारी हो। कैसे लगे तुम्हें पदरी? घूमबो तो पता चली संगवारी हो। अभी तो आहन हमन ह, देख सकत हो, वो ओती मेला है, ओती देखाते हैं। और देखा डरे हो, सबो झन देख डरे। मेला लगे हवय, और वो छोटे से मंदिर हवय, वो दो मेरा दिखत होही मंदिर हवय। भगवती मंदिर, भगवती माता के मंदिर। तो वही मंदिर में जाबो संगवारी हो, तो बने रहो, दीदी मन तक आगे। दीदी मन आगे, जीजा मन, दीदी जीजा मन आगे दे। हाय बाय बेटू। दादा, दादा, कैसा कर रहा है बेटू? कहाँ चला गया था बेटू रे? मैं स्वेटर ला हूँ। कैसे लागत पूजा जी तुम्हारा? हाँ था। किसे, किसे लागत? किसे लागत भावना? बस लागत नहीं। चलो घूमो था। चल आज पार्टी बाबू। कितना का पैसा झोंके? 200 रुपये झोंके और अलग से झोंके। 200 रुपये झोंके दाद रे। और 500 रुपये घोटाला मार करे। हाँ रे, 500 रुपये घोटाला मार करे। हाँ, हाँ, हाँ। अब 200 रुपये पार्टी का, 200 रुपये पार्टी होई। सकता झूलना लगे बहुत सारा। भगवती मंदिर सामने में साग भाजी बेचाथे। देख सकते हो संगवारी हो, मैं मेला घूमे ला हन, पुजारी टमाटर लेवत, सस्ता देवत हे कहिके टमाटर लेवत हे, नहीं, नहीं। जीरी फूट गए, रखवा दे कहीं जगह। तो संगवारी हो, गाड़ी रखे हैं। अंदर में आ गया। देव मंदिर बनत ना, देव मंदिर बनत, बने नहीं है। काली माता है, काली माता है, देख सकते हो। और पूरा भीड़ है, बहुत भीड़ है संगवारी हो, देख सकते हो मंदिर के अंदर में। देख सकते हो संगवारी हो, ऐसे पूरा लाइन से बने मंदिर। ऐसे लाइन संगवारी हो, देख सकते हो, ऐसे लाइन एक साइड जाके ऐसे निकल। मोर बजरंग बली जय हे, भगवान साक्षात। तो संगवारी हो, इधर प्रसाद हो, कथी सब झन प्रसाद हो। कौन है? मांगे? अच्छा, बढ़िया है। दर्शन करे के बाद हमन आ गेन यहाँ। यहाँ तुम दर्शन करवा, वो बजरंग बली भगवान है, गणपति बप्पा, गौरी शंकर, कृष्ण भगवान, भगवान नंदी भगवान, रामधेनु, नाम के साथ में ब्रह्मा, बलभद्र, सुभद्रा, कृष्ण, गायत्री माता, बरहा देव, नरसिंह देव। तो संगवारी हो, संगवारी हो, सब खावा के चर्चल ले। सबो झन खाए बुड़ गे। काहे दिखत हे अंधियार में? मोर घर वाली रिसा गे, काबर नहीं जानो। काबर रिसा गे? नहीं रिसा गे। ते हमर बाबू, ओ ध्यान लोग कर, हाय कर, हाय कर, हाय कर। ओती देखो पापा फोटो निकाल। संगवारी हो, हमन जात हन सबो झन घर। घर जाए के बाद दीदी ह ले 4 किलो टमाटर। ये ले देखिए। सस्ता में 40 रुपए में 4 किलो टमाटर है भैया, इतना महंगा है। तो 40 रुपए में 4 किलो टमाटर है, तब बोला था 1 किलो चटनी सब्जी भेजवाबे की। 2 किलो नहीं, 1 किलो का चटनी सब्जी भेजवाबे की। बराबर। अगर ये सुरेश नहीं भेजवाऊंगा, तो के भेजवाऊंगा? फोन तो उसके लिए ठीक है। चल भाई, चल बैठो रे। चल संगवारी हो, चलथन, मिलथन नेक्स्ट वीडियो में। इधर खत्म करथन वीडियो ला। बाय संगवारी हो, जय जोहार संगवारी हो, बाय बाय। अबे हटा ना तोर को।